हाथ जोड़ खड़ा बानी आज के दिल और अभियाए बाबा कि हाथ जोड़ खड़ा बानी देवले और अभियाए बाबा हाथ जोड़ खड़ा बानी देवले और अभियाए बाबा जल्दी से निकली काहे जल्दी से निकली काहे करतान के आए बाबा जल्दी से निकली काहे करतान के आए बाबा जल्दी से निकली काहे 5 बजे भोर से बानी जल्दी खड़ाए बाबा बदन उघार बाटे लगा जाए बाबा लगा जाए बाबा जाए बाबा 5 बजे भोर से बानी जल्दी खड़ाए बाबा बदन उघार बाटे लगा जाए बाबा बिना हरले कैसे निकली बहरियाए बाबा बिना हरले कैसे निकली बहरियाए बाबा जल्दी से निकली काहे जल्दी से निकली काहे करतान तेरियाए बाबा जल्दी से निकली काहे करतान तेरियाए बाबा जल्दी से निकली काहे।